सुनी भैया दहेज के अजबे बा कहानी। लइका बुढ़ाता बाकी रबके लगन में चढ़ल बा जवानी। दहेज खातिर तो ऐसा खखुआइल बलो कि नइखे घर में कुर्सी या सोफा रहत न तो होखत जे जा ना साटा वाला के यहाँ प्रेम जी बाड़े, प्रेम जी के यहाँ से एगो सोफा मंगवा लो आ लिया के लगाव, जल्दी व्यवस्था करके राख। दहेज के ऐसा तो कुली माने लोभी लोग बा ये नइखे अपना लगे जवन वस्तु जवन सामग्री दूसरा के यहाँ से मांग के ले आवो, अपने आप के दिखावो कि हम खूब बानी। ये चीज़ ना होके के चाहिए। ये पर एगो कविता हम रचले बनी जौन शीर्षक बा दहेज लोभी। एक एक पैसा जोड़ जोड़ के लेवा गुदरी ओढ़ ओढ़ के बबुआ के पढ़ौले बानी, कहिया 2-4 लाख दहेज मिली है आस लगौले बानी। एक एक पैसा जोड़ जोड़ के लेवा गुदरी ओढ़ ओढ़ के बबुआ के पढ़ौले बानी, कहिया 2-4 लाख दहेज मिली है आस लगौले बानी। 5वा में जब पढ़त रहले तबे पतरा देखौले बानी, काली माई ब्रह्म बाबा के दिन रात गोहरौले बानी। पीर बाबा के भारा भखनी सिर पे जल चढ़ौले बानी, कहिया 2-4 लाख दहेज मिली है आस लगौले बानी। 5वा में जब पढ़त रहले तबे पतरा देखौले बानी, काली माई ब्रह्म बाबा के रात दिन गोहरौले बानी। पीर बाबा के भारा भखनी शिव के जल चढ़ौले बानी, कहिया 2-4 लाख दहेज मिली है आस लगौले बानी। अब देखी यहाँ मन में लोग ऐसा का भरल बा कि का बतावे के, रात दिन ये सोचता जो ऐसा अगुआ आ जास आके हमरो काम बन जाओ। ऐसा अगुआ पेठादी प्रभु जी खुल जाओ हमरो आँख, बेगर मोल मोलाई के नगद देव 2-4 लाख। अंगूठी सिकड़ी गाड़ी होखे और होखे लकटकिया, अंगूठी सिकड़ी गाड़ी होखे और होखे लकटकिया, पलंग फ्रिज टीवी होखे दुल्हन चाहे घटिया। जिंदगी भर के धइल थाती नहीं पर गंवले बानी, कहिया 2-4 लाख दहेज मिली है आस लगौले बानी। कहते ऐनी पेट भर खइह जौने तहरा रुचे, व्यंजन के गगरी ढरकौनी अपनी खैनी छूछे। कहते ऐनी पेट भर खइह जौने तहरा रुचे, व्यंजन के गगरी ढरकौनी अपने खैनी छूछे। दूध मलाई लस्सी बबुआ के खियौले बानी, कहिया 2-4 लाख दहेज मिली है आस लगौले बानी। खून पसीना गार गार के रोज करौनी कोचिंग, परवाह न कोइनी बरखा धान के जान पर लहनी जोखिम। खून पसीना गार गार के रोज करौनी कोचिंग, परवाह न कोइनी बरखा धान के जान पर लहनी जोखिम। दिल खोल छठियार में इनका कीमती दरब लुटौले बानी, कहिया 2-4 लाख दहेज मिली है आस लगौले बानी। पढ़े लिखे में ठीके बबुआ भाई देखी हाथ अगर लइका के टेढ़ होई अंगुली टेढ़ होई ते महाराज जी तो लिखते लिखते तनी अंगुरिया इनकर टेढ़ हो गई, लिखले पे टेढ़ हो गइल बा। हाँ पढ़े लिखे में ठीके हवन, इंग्लिश मैथ कमजोर, इहे दोनों मुअवलस बबुआ के लगिहे कामना और। पढ़े लिखे में ठीके हवन, इंग्लिश मैथ कमजोर, इहे दोनों मुअवलस बबुआ के लगिहे कामना और। इहे बतिया सोच सोच के मास्टर 4-4 गो लगौले बानी, कहिया 2-4 लाख दहेज मिली है आस लगौले बानी। भइल परीक्षा फेल हो गईले लागल पीठ में धूर, जीवन भर के सपना क्षण में भइल चकनाचूर। अब लाज के मारे मुड़ी अपन ओखरी में लगौले बानी, कहिया 2-4 लाख दहेज मिली है आस लगौले बानी। अशोक जी तो ठीके लिखेले। हाँ हाँ अशोक जी तो ठीके लिखेले, सुनो ये दूरदर्शी भाई, फेंको मत पानी में पैसा बबुआ तोहरो नाम हंसाई। अब बिना दहेज के शादी खातिर सोर्स लगौले बानी, कहिया 2-4 लाख दहेज मिली है आस लगौले बानी। इस चैनल के एक कविता के लोग सब्सक्राइब करी, हाथ जोड़ के निहोरा बा, लाइक करी, शेयर करी।